नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज आपने एक बात सुनाऊं, एक राजा और चोर री बात है। सत्यवादी चोर, यानी चोरी तो करे, लेकिन फिर भी वो सत्य हूँ चोरी करे। तो आप यूं जानता होला कि भाई, जो सत्य रे माथे हाले तो वो चोरी क्यों करे? पर देखो, आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। और जका भी मेहमान म्हारा इण चैनल माथे पहली बार पधारिया हो, तो चैनल ने सब्सक्राइब जरूर कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एंड ऑल माथे सेट कर दीजो। देखो दोस्तों, एक कोई नगरी में एक राजा हा, राजा रे दो राणियों ही। तो राजा बहुत बड़ा धर्मात्मा राजा हा और वे ईश्वर रे मो आपरी बहुत बड़ी आस्था राखता और नगरी रे लोगों री यूं सेवा करता कि भई मैं एक पिता हूं और नगरी है, नगरी रा लोग है, म्हारी संतान है। आपरी संतान हमजन राजा पूरी नगरी ने न्याय देता और कदी किणी हाथे अन्याय नहीं करता। यानी कहने रो मतलब वो एक पिता आपरे पुत्र रे हाथे कदी अन्याय नहीं करे, तो राजा भी आपरे नगरी रे हाथे कदी अन्याय नहीं करियो। एक टाइम री बात है, राजा आपरे राजमहलों में सूता वे और एक राणी ने रात रे मो सपनो आयो। सपने रे मो राणी कहूं देखियो, कोई एक गाय आई और वा गाय दौड़ती दौड़ती आई, आगे नदी बहती और वा कितनी प्यासी इण बात रो पतो नहीं। आ नदी रे मो पाणी रे मो मुंडो दियो और वा पाणी पीवणो हुरू कियो। पाणी पीवतो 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 उण नदी रे मो जितो जल हो नी, वो सब वा गाय पी गी। अब राणी सपने रे मो आ बात देखी, राणी ने लागो ओ कोई बहुत बड़ो अपसुगन है। अब गाय प्यासी है तो वा पाणी घड़ो भर पिए, दो घड़ा पी जावे, कोई नदी रो पाणी खाली थोड़ी कर सके। यानी ए बहुत बड़ा अपसुगन है। ओ एक गौ माता रे हामो एक संकेत है कि नगरी रे माथे कोई न कोई विपदा या संकट आवण वालो है। तो उण राणी प्रभात होते ही, कई कई सपना एड़ा आवे जो रात में तो देखे पण सुबह केवण में वोरो कहीं नहीं आवे, यानी पोंतर जावे, भूल हो जावे। कई कई सपना है जो कई सालों तक याद रहे। एक बार मने भी एक सपनो आयो और जिण समय में बारे कठी काम काज करता, उण टाइम में कोई सपनो आयो, यानी सपनो केड़ो आयो कि रात में कोई चोर आयो रूम रे मो, कमरे में, और वो चोर, आप जाणो, कुछ वस्तु लेन वो बाहर निकल ढूको। अब वो बाहर निकल ढूको, उण टाइम में उण चोर रो हपने रे मो पग पकड़ीज गयो। और वो पग पकड़ीज्यो उण समय रे मो, आप जाणो वो पग पकड़ीज्यो, एन उण जको पग ने काबू कसन पकड़्यो और पग ने आगो पासो हिलायो। हिलायो उण टाइम में आंख खुल गई। आंख खुली, पाड़े जे एक आटे री थैली पड़ी, बो हिला हिलान आटो हैंग ढोल दियो। तो सपनो तो एक एड़ी भी चीज है, जैसलमेर धोरों में सूता हो, एन आप जाणो हपने रे मो देखो, कोई रसगुल्ला री दुकान माथे गया या कोई ब्याह शादी में गया, खूब रसगुल्ला खाया, दन उगे देखो होठा माथे दो दो आंगल रेत पड़ी वे। तो कई कई सपना यूं ही आ जावे, कई बातों मन में रह जावे या कई बातों अधूरी रह जावे, तो बे बातों हपने रे मो पूरी हो जावे। और कई कई सपना एड़ा आवे जका पोंतरो पड़ जावे, कई कई सपना सत्य भी वे। तो राजा री राणी ने एक ऐसो सपनो आयो कि गऊ नदी रो पूरो पाणी पीगी और उण राणी ने मन में डर लागण ढूको, राजा ने बात बताई। कह्यो, महाराज, मने एक कोई रात रे मो सपनो आयो और सपनो बहुत बड़ो भयानक हो। और उण सपने रे मो मैं एक गऊ ने देखी और बा गऊ कोई प्यासी ही, पर प्यासी एक अजब वे, माप वे प्यास रो पाणी, लिमिट वे कितो पाणी पीवणो। वा गऊ दौड़ती दौड़ती गई, नदी रे मो मुंडो दियो और वा नदी रे मो जितो पाणी हो जितो पूरो और पूरो पी गई। तो राजा कह्यो राणी ने, राणी, ये सपना है यूं ही आ जावे कि नहीं, यूं ही सपना तो आ जावे, बा बात तो हासी है, पर ओ जो म्हारो सपनो आयो है नी, ओ सपनो मने यूं ही नी आयो। इण सपने रो कोई न कोई रहस्य है और आप है जको म्हारी बात ने हल्के में मत लेजो और आप इण म्हारी बात ने, इण बात माथे आप गंभीरता हूँ विचार करजो। राजा मन में विचार देखियो, राणी इतनी बात करे कि गंभीरता हूँ विचार करजो, एड़ो इण सपने में है कांई। राजा अंदाज लगायो कि भाई गऊ पूरो पाणी नदी रो पीगी, इणो मतलब तो ओ हो सके कि नगरी रे मों कोई चोर है, कोई गुंडा है, लुटेरा है, माओवादी एड़ा कोई आया होई। तो आपां ने कांई करणो चाहिए, रात में नगरी रे मों गश्त लगाओ, हैं? नगरी रे मों फिरो और फिरन देखो कि भाई नगरी रे मों कोई चोर लुटेरा तो नी आया। इण नगरी रे मों कोई न कोई है जको, कोई गुंडा माओवादी तो नी आया। तो राजा एक समय कांई कीनो, रात रे मों आधी रात रो टाइम हो, मूंडे रे माथे काळो कपड़ो बांध दियो, माथे रे मों काळो कपड़ो बांध दियो। एन आप जाणो धोती पैर दी, काळा कपड़ा पैर दिया। एन राजा रात रे मों निकल गया। अब राजा रो बेस केड़ो बणावड़ो हो, राजा रो बेस बणावड़ो हो चोर रो। एक चोर रो बेस बणावड़ो। एन आप जाणो राजा उण नगरी रे मों, आपरी नगरी में फिरे। अब फिरतो, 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 फिरतो राजा रे हामे एक आदमी मिल्यो। वो आदमी चोर। राजा उण आदमी ने देखियो ने वो आदमी तो होळे थोड़ो आगो जान ऊभो रियो। राजा ने देखन वो डरियो नी। उणने, वो एक बहुत बड़ो, मतलब, जाणकार चोर हो। उणने ठा है आधी रात रे समय में या तो रोगी या भोगी या साधु या चोर, ए ही जागता रहे, बाकी कुण जागता रहे? भाई रोगी जागतो रहे, उणने रोग रे मों नींद नी आवे। भोगी भोग वासना रे मों विलीन वे, इण वास्ते उणने नींद नी आवे। और साधु वे जके ने भगवान रे मों भजने री इच्छा वे और भगवान ने भजणा वे, इण वास्ते भगवान रे नाम री ब्रेह रे मों वे जको मगन रे, वोने नींद नी आवे। और चोर रे चोरी करणी वे जणो वोने नींद नी आवे। तो देखो, देखो नी, वो कुण है भाई? भोगी है तो ही चोर है, रोगी है तो अपणे माथे हमलो को करे, साधु है तो अपणे माथे हमलो को करे नी, चोर है तो अपणो स्टाफ है। वो चोर ऊभो रियो और राजा री चोर रो बेस बणावड़ो, एन राजा भी बोला बोला ऊभा। अब चोर ने कोई बात रो डर हो कोनी, होळे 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 राजा रे कने आयो। और वो चोर राजा रे कने आन राजा ने कह्यो, कुण भाई? राजा कह्यो, थे कुण हो? उण चोर कह्यो, मैं चोर हूँ। थे कुण हो? राजा कह्यो, मैं ही चोर हूँ, पर थारे जितो मोटो कोनी, मैं छोटो सूं। चोर कह्यो, मैं आप ही छोटो चोर हूँ, कीकर? कीकर कहूँ, मैं 4 आना हूँ वत्ती चोरी को करूँ, म्हारो नेम है। 4 आना हूँ वत्ती चोरी को करे? बिल्कुल नी। 4 आना हूँ वत्ती मैं कदी जिंदगी में चोरी नी करूँ, बस म्हारो नेम है। 4 आना री चोरी तो मैं कर लूँ, पण 4 आना हूँ वत्ती मैं चोरी को करूँ। राजा देख्यो, रे गजब नेम है भाई, 4 आना हूँ वत्ती चोरी को करे। देखो, देखो नी। राजा कहे, तो मैं ही चोर हूँ, थे ही चोर हो, आपे तो, वो कह्यो नी, कहावत है बूढ़ियों री, चोर चोर मासियात भाई, आपे तो भाई हो, अपणो स्टाफ है। हालो तो गांव में कोई चोरी करो। बे नगरी में फिरता फिरता गया, एक साहूकार रो घर आयो। एन राजा उण चोर ने कह्यो, ले जा, इण घरे जा, जको थू चोरी कर नाख, मैं बाहर ध्यान राखूं। कहे, बिल्कुल। पर उणे जको चोर राजा ने कह्यो, मैं चोरी करूं 4 आने री, थू एकलो 4 आना री करी, पण 4 आना मने भी तो देणा पड़ी। इण वास्ते चोरी 8 आना री करणी पड़ी, एन 4 आना थू थारे लेन जाई, 4 आना मने दीजे, हूँ ध्यान राखूं बारे। उण कह्यो, हुआ कांई कोनी तो मैं जाऊंगा। चोर उण साहूकार रे घर रे मों प्रवेश होयो। ज्यों ही वो साहूकार रे घर रे मों गयो, तो अठी अठी जोवे, मोटी मोटी तजोरियों, गहणो गांठो घणो ही पड़्यो, पर 4 आना हूँ बत्ती चोरी नी करे। तोल में भले ही होनो 4 आना सो होतो, भले 4 आना रो सिक्को सो होतो, पर चोरी करणी 4 आना री। अब उण साहूकार रे घर में अठी अठी फिरतो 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 देखे तो भले 4 आना री कोई चीज तो लादी नी। हर कमरो हंभाळ्यो। फिरता फिरता आगे जावे तो साहूकार और साहूकार री पत्नी दोनों एक ही कमरे में सूता। आधी रात रो टाइम हो, एन होळे होळे सोर है जको साहूकार रे कमरे में प्रवेश हो गयो। अब उण साहूकार रे कमरे में प्रवेश होयो तो बाकी तो धन संपत्ति कोई 4 आना री देखी कोनी। और वा 4 आना री धन संपत्ति देखी वा ही, आप जाणो उण साहूकार री जकी पत्नी ही नी, उण साहूकार री पत्नी रे आंगली रे मों आप जाणो अंगूठियों पेरोड़ी। और वे अंगूठियों ही 4-4 आना री। अब वे 4-4 आना री अंगूठियों ही देखी, मन रे मों विचार आयो, ओ, ए तो 4-4 आना री अंगूठियों है, पण ए इण साहूकार री पत्नी रे आप जाणो आंगलियों रे मों निकालों कीकर। पर कोशिश करो, धीरे धीरे जको आंगलियों रे मों निकाल दो, एन पसे आपे अठूं लेन जाता। अबे जको उण सोर कऊं कीनो, होळे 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 एक डोरी री मदद हूं एक अंगूठी तो उण साहूकार री पत्नी रे आंगली रे मों निकाल दी। और दूसरी आंगली रे मों निकालण ढूकान, अब वा अंगूठी तो निकाल दी, अंगूठी निकाल रवाने होण ढूकान जड़े पर साहूकार री पत्नी जाग गई। और जको सोर झट दे थोड़ी बाहर निकलण ढूकान साहूकार री पत्नी झट जान दौड़न साल पकड़ी। उण कमरे को बाहर आन साल पकड़ी, कह्यो, कुण? के मैं चोर हूँ। एन उण साहूकार री पत्नी देखियो, सोर वे जका कदे कहता मैं सोर हूँ। पर ओ कह्यो है तो कोई हासो मिनख वेला। तो सोर है, बिल्कुल मैं चोर हूँ। तो चोर है तो म्हारे घर में चोरी करनो क्यों आयो? कि चोरी करने तो आयो तो म्हारे पेट भराई करने वास्ते मैं चोरी करने आयो। पण म्हारे घर में इतो धन संपत्ति, गहणो गोंठो, हीरा मोती माणक पड़्या, और थे जको म्हारे आंगली रे मों वींटी काढ़ने रो कऊं मतलब? जणो उणे जको आपरी हीज की बात बताई। आपरे घर रे मों धन संपत्ति घणी ही, पण बा हैंग महंगी। मैं 4 आना हूं बत्ती चोरी को करूं। और मने लागो कि आपरे हाथे में जकी अंगूठी है, आ अंगूठी 4 आना री है, इण वास्ते मैं आ अंगूठी लेणे रो निश्चय कियो। साहूकार री पत्नी कह्यो, वाह रे वाह, गजब आदमी है। कह्यो, आ तो बात सही है, पर एक वींटी 4 आना हो जावे तो दूसरी वींटी तू क्यों निकाले? आ कऊं कर? कह्यो, म्हे दो जणा, 4 आना री सोरी म्हारे, 4 आना री सोरी एक सोर भळे बारे ऊभो, वो बारे ऊभो ध्यान राखे। इण वास्ते मैं एक तो अंगूठी म्हारे वास्ते निकाली, दूसरी अंगूठी है जको बारे ऊभो म्हारो भाई छोर, उणे वास्ते निकाली। एन वा साहूकार री पत्नी मन में विचार देख्यो, एक सोर होन इतो बड़ो सत्यवादी और म्हारे पतिदेव आप जणो इतना बड़ा व्यापारी है, फिर भी किण में धोखो करण में सूके कोनी। अब वा साहूकार री पत्नी जकी वा कऊं उण छोर रे माथे आप जणो मगन होगी, आसक्त होगी। और उण साहूकार री पत्नी कह्यो, मैं भी आपरे हाथे हालूं। सोर कह्यो, मैं तो खुद चोरियों कर कर पेट भराई करूं और आपने जको मैं कठे ले जाऊं और किए महलों में बैठाऊं, कठे जगह नहीं है, मैं आपने ले जाऊं कोनी। वा के मैं भेळी हालूं, कईं भी करो, मैं तो आपरे हाथे हालूं। वा जको स्त्री आपरो कोई विचार नहीं कीनो कि भाई म्हारे पति म्हारे घर रे मों है और वो चार फेरा खान मिनखों रे मों मने लेन आयो है। आज मैं कोई दूसरे पुरुष ने देखन उणे हाथे हम कोई, ओ कोई धर्म नहीं होयो। पर कोई विचार नहीं कीनो। उण समय रे मों उण सोर कह्यो, देख, म्हारे भेळो हालणो है तो म्हारे हाथी एक बारे खड़ो है। उणूं पहला मैं बात करूं, पूछूं, अगर वो कह दे कि हाथे लेन आवरो तो मैं आपने लेवण वास्ते पासो आऊं, आप अठे ज ऊभा रहो। कह्यो, फटाफट आजो, नहीं तो म्हारे पति देव जाग जावेला। सोर कह्यो, ए नो, यूं गयो, यूं गयो, यूं पासो आयो। अब तीजोड़ो आकर आवण नो कह्यो जणो तो वो आई। कह्यो, फटाफट जाओ। सोर है जको बे दोनों अंगूठियों लेन बारे गयो। बारे जान राजा ने कह्यो, राजा तो सोर रो बेस कियोड़ो, लेकिन उण सोर ने पतो कोनी कि राजा एक सोर है। सोर हमजतो अपनो ही कोई स्टाफ है। एन सोर आन राजा ने कह्यो, हे भाई, आज है जको दो अंगूठियों तो मूं लेन आयो, पर है जको एक काम भळे वे गयो। कीकर, कीकर कहूँ? साहूकार री पत्नी जकी जागी। साहूकार री पत्नी जागी, बिल्कुल। साहूकार री पत्नी जागी, उणे जको मने देख लियो, तो कईं हुयो, हमें अठूं दौड़ो, दौड़ो नहीं, मैं वसन देन आयो। मैं वसन देन आयो, वा मारे हाथे हमें, वा तो के मैं तो आपरे हाथे ब्याव करूं। पर उणने पति तो घर में है, बा मारे हाथे ब्याव करणो चावे। जणो राजा कहे तो आप कांई कहो? मैं तो कांई नी कहो, मैं कहो बारे साथी मारो खड़ो है, उणने पूछ न पछे काम करूं। तो राजा कहे तो जाओ, वने कह दो, मारे हाथे अगर ब्याव करणो वे, मारे हूँ प्रेम तू करती वे, एन थारो पक्को प्रेम वे, थारे पति री हत्या कर दे, थारे पति ने मार दे, एन उणने बाद रे मो तू मारे हाथे ब्याव कर दे। और बा अगर पति ने मार दे, जणो तो थू है जको पगरी हाथों में लेन उठो, उणी टाइम दौड़ जाजे। एन जे बा पति ने नी मारे, तो बा आपरे हाथे ब्याव भी नी करे, बा समझ जाई। तो वो सोर राजा रे कहणे पासो मोय गयो है। जान कहो, मैं आपने लेन जाऊं, पण एक शर्त माथे। साहूकार री पत्नी कहो, शर्त वे जकी बोलो तो खरी, जो शर्त थे कहो जकी बा मने मंजूर है, बा मने कहो। कहो, आप मैं हूँ पक्को प्रेम करो? बिल्कुल, मैं आप हूँ पक्को प्रेम करूं, मैं आपरे अलावा बीजे ने किणी चाहूं ही नी। जणो उण छोर कहो, देखो, आप मारे हाथे हालो तो खरी, पण आपरे पति देव है जका साहूकार पैसों वाला मिनख है। एन अठू रवाने वोन कोनी राजा अपने देख लिया, पकड़ लिया। एन आपरे पति देव पे वाला है जको अपने पकड़ा दे, इन पसे थने ही मारी, मने ही मारी। इन वास्ते मारो कहणो मानता हो तो आपरे पति री आप हत्या कर दो, आपरे पति ने मार दो, उणने बाद रे मो आप दोनों अठू हाल जाओ। आ है जको मारे उण मित्र बात करी। अब उण साहूकार री पत्नी देखियो, आ ई बात हासी है। अठू जाओ तो परान पति देव पे वाला है, एन काले है जको अपने पकड़ा दे। इन वास्ते जाओ जको अपने पति देव ने परलोक भेज दो। आ साहूकार री पत्नी गी, आव देखियो उनको ताव, इश्क में पागल होड़ी, प्रेम में आंधी होड़ी, प्रेम रो भूत चढ़ियोड़ो, गई जको धारदार कोई पड़्यो हो, खंजर घर में जको ले परो आपरे पति ने मार दिया। पति ने मार परीन बारे आवण ढूकी, देखियो, आ तो पति ने मार आई है। एन उणे जको सोर पगरिया लिया हाथों में दौड़न आयो बारे, आन दूजोड़े साथी ने कहो, राजा ने कहो, सोर भाई, उण तो आपरे पति ने मार दियो। अरे अठू दौड़ो जकी बात करो, अठू दौड़ो जकी बात करो, आ पति ने मार दियो तो अपने भी मार सके। जो स्त्री कहवे कि मैं मारे पति री नी हूँ, थारी तो हूँ कहूँ, समझ लेजो वा पति री नी है तो वा किणे भी नी हो सके। आपरे पति ने छोड़ और दूसरे रो संग करती वे, उणो हमेशा हावचेत रहणो, क्योंकि जिण धणी चार फेरा खान उण स्त्री ने लेन आयो है, वा उणी नी हो सकी तो वा दूसरे री कदई नी वे। और महात्मा कहो है, पर नारी पैनी छुरी, पांच ठौड़ से खाए, धन बिसरे जोबन हरे न पत पंचों में जाए, जीवत काढ़े काळजो न मरियो नरक ले जाए। आ भी पराई स्त्री पैनी छुरी है, एन आ पांच जगह हूँ कीकर खावे। पहली जगह तो धन बिसरे, यानी धन री हानि कर दे, और दूसरो जवानी रो नाश कर दे, और तीसरो मिनखों रे मो बैठनो बंद हो जावे। धन बिसरे जोबन हरे, पत पंचों में जाए, और जीवतो रो काढ़े काळजो। जीवतो ने ई बा रोंदन फिटा करे, और मरियो पसे कठे जाणो, नरक रे मो। इन वास्ते इन चीज हूँ हमेशा दूरी बनाई राखणी। राजा कहो आपरे उण सोर ने, साथी ने कहो, तू दौड़ जकी बात कर। ए 4 आना थारा, एन ए 4 आना मारे कहूँ करना, ई थू ले जाओ। ओ के नहीं सा, तो अणफले माथे पासा मेल दो। मैं तो 4 आना ही मारे वास्ते चोरी करी, 4 आना थोरे वास्ते करी। राजा घणा ही थोरा किया, लेकिन सोर है जको वो 4 आना लेगो कोनी। आपरा हक रा जका 4 आना लेन गयो। जणो राजा ने ठा पड़्यो, वाकई में ओ सोर है, पण ओ चोर सत्यवादी है। सोर तो आपरे रस्ते गयो परो। राजा सीधा आपरे दरबार रे में गया। दरबार में जान आपरे जो आराम हूँ पलंग रे माथे सोई गया, नींद आ गई। अड़ने जको उण साहूकार री स्त्री बा बारे आई नी, देखे तो उणो प्रेमी वो छोर उठे होई कोनी। और मन में विचार देखियो रे आ कऊँ करी। एक कहावत आप सुणी वे तो, पति गयो प्रेमी गयो गई है धन की ढेरी। पति गयो प्रेमी गयो गई है धन की ढेरी, खड़ी खड़ी अब क्या क्या काम करेगी? क्योंकि अब तू न रही घर की, न रही बार की, क्या जल में डूब मरेगी? है नी? वा खड़ी खड़ी विचार देख्यो, पासी घर में जावे तो पति ने तो खुद मार दियो, बारे जावे तो प्रेमी तो होई कोनी उठे। आ मों परी जान तजूरिया रा ताळा परा तोड़न के हीरा पन्ना पड़्या जको आंगणे में फेंकणा शुरू किया। दो एक पेटियों रा ताळा मोड़ मोड़ तोड़न फेंक दिया। अन आपरे पति रे कने जको बैठी बैठी जोर हूँ तरा तरा रोवण ढूकी। रोवण ढूकी तो परभात रो टाइम है, अड़ोस पड़ोस में मिनखे कूका बल्लो हुणियो न कह्यो रे, साहूकार रे घर में कूका बल्लो केणो। कोई काळजे आळो मिनख दौड़तो दौड़तो आयो, देखो साहूकार री तो मौत होड़ी, अन पत्नी है जको कने बैठी बैठी दावां ले रो री है। पूछ्यो होयो कांई? कांई पतो है, रात रा सोर आया, मारे पति ने मार दियो, धन संपत्ति लूट लेन गया परा। हैं? धन संपत्ति लूट लेन गया। इणरो प्रमाण कांई है? प्रमाण तो अपने देखो कोनी। पति ने मार दिया, धन संपत्ति बिखरूड़ी पड़ी है, और मैं जको बीस बसाव करने खपी घणी, मारे हाथों में अंगूठी हुई जकी बई लेन गयो। उण टाइम में अठी अठी मिनख भेळा होया ने कह्यो, भाई हमें बहुत ही बुरो होयो। राजा बहुत बड़ा धर्मात्मा, राजा नगरी रो इतो ख्याल करे, और इण राजा री नगरी रे मो अगर कोई सोर सोरी कर दे तो आ एक विचार करने रो टाइम है, नी? इण चीज माथे विचार करनो चाहिए। अब देखो राजा तक हमासार पुगा, राजा ने कह्यो, राजन, अपने नगरी रे मो राते सोरी हुई, सोरी हुई तो सोर ने पकड़ो। सोरी हुई कोनी, एक बहुत बड़ी घटना भी घटी। कीकर? साहूकार रे घरे कोई सोर आया ने साहूकार ने मार गया परा। तो भाई मारन गया परा तो सोर ने पकड़ो न थे जको साहूकार रे शरीर ने मिट्टी ने जको ठाए कर दो लाश ने। ए मिनख आया पासा, हम्बा हम्बो कीनो अन बा है जको साहूकार री पत्नी बा भी हाथे हाथ रवाना हुई। भाई के मारे पति रे हाथ में सती हो। तो देखो, सती आज भी और पहला री टाइम में राजाशाही राज हो, आज सरकारों है। तो राजा हूँ हुक्म लेणो बहुत जरूरी हो। राजा रो आदेश वे तो ही वा सती हो सके, वरना राजा हूँ पूछे बिनो कोई सती नहीं हो सके। जे सती वे तो सती करणी ने बहुत बड़ी सजा मिले। अड़ोस पड़ोस रा दो चार मिनख कह्यो, भाई देखो, सती होणो वे तो मैं मना नहीं करूँ, पण राजा कनो आज्ञा लेणी पड़ी। राजा री आज्ञा वे तो ही आप सती हो सको, और राजा री आज्ञा नहीं वे तो आप कदे सती नहीं हो सको। तो राजा री आज्ञा लेवण ने जाओ। ए दो चार जणा दौड़ता दौड़ता राजा कने गया, कह्यो, महाराज, साहूकार री पत्नी तो आपरे पति हाथे सती होणी चावे, हैं? आपरे पति हाथे सती होणी चावे, सती होणी चावे तो सती कर दो। राजा ने ठा हो कि जकी आपरे पति री नहीं हो सकी, बा किणी नहीं वे, और भले कोई नुकसान करी जको। राजा बीजो तो किणी बात करी कोनी, मोने पूछणा है जको ने चार पांच जणा है, मोने कह दियो, जाओ सती कर दो हाथे। तो सती होणे रा कई नेम होया करे। हाथ रे मो गऊ रो गोबर दे और उण गोबर रो नारियल बण जावे। सूर्य भगवान रा मंत्र बोल अपने आप अग्नि प्रज्वलित हो जावे, जद है जको बा सती हो सके, नहीं तो बा सती नहीं हो सके। और अपने आप सूर्य भगवान अग्नि किन्ने मिले? जकी एकदम पवित्र नारी और पतिव्रता नारी वे, उन्ने आप जणो सूर्य भगवान अग्नि मिले, नहीं तो सती नहीं हो सके। खुद जान अग्नि दे दो, बा जको सती नहीं कहवावे। ए जान कह्यो, भाई सती होणो है तो हम्बा हम्बो कर लो, अने मैं तो रवाने होऊं। तो बा सती है जको आपरा 16 ही श्रृंगार कीना न रवाने हुई। शमशान घाट रे मो गया, अन बा चिता बणाई, उण चिता रे माथे साहूकार ने पौढाया है, अन बा सती होण वास्ते कने जान बैठ गई। और कई मिनख बैठा जको गऊ रो गोबर लान हाथ में दियो कि नारियल बणनो चाहिए। उणे जको भगवान हूँ प्रार्थना करी, उण समय में वो गोबर हो, उण जगह गोबर रो नारियल बण गयो। जणो मिनखों ने विश्वास आयो, वाकई में आ सती है। मिनखों ने इण बात रो पतो कोनी, राजा रे अलावा, उण सोर रे अलावा किणी ठा कोनी। अब उण सोर ही भेळो, उण शमशान घाट में सोर ही देखे, क्योंकि सोर कोई उण साहूकार ने मारियो नहीं। सोर तो आ ई बात करी कि तू साहूकार ने मारे तो थने मांय ले जाऊं, ई ले जाऊं कोनी, इतनी बात करी। राजा उण सोर ने हैंग ओळखे, पर सोर राजा ने नहीं ओळखे। और वो सोर उण साहूकार री पत्नी ने हैंग ओळखे, साहूकार री पत्नी उण सोर ने नहीं ओळखे, क्यों बा रात ही माथे उठे किणी होमे मीट मीट मिली कोनी। अने राजा मन में विचार देख्यो, ऑफिस जाऊं, देखूं तो खरी बा सती वे के नहीं वे, कीकर सती वे। राजा सड़ घोड़े उठे आया, उठे तो कई मिनखों री भीड़ पड़ती। बोने कह्यो, थोड़की साइड दो जको मैं ही सती रा दर्शन कर लूं। अब राजा उठे आया जणो लोगों री भीड़ हली उमड़ी, एन लोगों राजा ने रस्तो दियो, राजा उठे जान सती रे हामे खड़ा होया। एन राजा सती ने प्रणाम किया, एन सती ने प्रणाम करन राजा एक ही आखर कह्यो, त्रिया सरित्र जाने ना कोई, खसम मार के सती हुई। एक बात करी उण सती रे पैरों तले जमीन खिसक गई और उणने ठा पड़ गयो कि राते कोई और नहीं हो। राते अपणे कने आयो जको तो वो सोर हो जको आदमी है कोनी, ये तो राजा है, पर राजा 100 टका बारे खड़ा हा। इण वास्ते राजा ने पक्को ठा है कि खसम मारन सती हुई, आ बात कहण रो मतलब तो ई होयो, राजा है जको देखे अबे बारे राजा ही हा। अन राजा रे होमे जोयो, उण टेम रे मो राजा कह्यो, पति ने मारन पसे लारे सती वो, वो कठे रो नेम है? हैं? पतिव्रता उणने कहे जकी सूर्य भगवान हूँ अग्नि प्रज्वलित हो जावे, वा वे सती। आप कोशिश करो तो आपने सत नी सड़े। उण समय रे मो सती भगवान हूँ प्रार्थना करी है, मंत्र बोलिया है, एन सूर्य भगवान हूँ उणने जको अग्नि मिली, एन वा चिता रे मो आग लागी। राजा मन में विचार देख्यो रे आपरे पति री हत्या कर दी तो ये जको ने आ अग्नि कीकर लागी, क्योंकि सत सड़्यो रे बाद में कईं नी वे, वा जो सती हो री बा हासे मन हूँ सती वई। एन सती होते होते राजा ने कह्यो, राजन, त्रिया चरित्र री बात करी है और मारे चरित्र माथे आप लंछन लगाओ। खैर कोई बात नहीं है। और वा चुपचाप खड़ी और राजा ने कह्यो, राजन, आपरे माथे बहुत बड़ी विपदा आवण वाली है, आपरे माथे बहुत बड़ी विपदा आवण वाली है और आप विपदा ने टाल भी नहीं सको। और इण बात रो तुमार देखणो वे तो बे सेंज परो कर एन आप है जको आज हूँ हातवें दिन रात रे मो आधी रात रे टाइम में आप बैठा हो न आपरो महल रे मो जाजो, आपने आपरी रोणी महल में नी मिले। और पतो लगावणे वास्ते आप जाजो, एन आपने जको खुद ने ठा पड़ जाई, थे मारे माथे लंछन लगाओ। उणी टाइम में राजा उठूं रवाना होया, सीधा महलों में गया। एन सातवें दिन रो टाइम दियो, अन राजा है जको एक नाई जी रो बेस बणायो। नाई जी रो बेस परो बणान हाथ रे मो छुरी ले ली, एन पासणो ले लियो, ले परान राजा रात रा रवाना होया। रवाना होया आप राणी रे महल में गया, राणी उठे है ही नी। मन रे मो विचारे राणी कठे? आप जाणो, जकी स्त्रियों पर पुरुष ने बढ़ावो देवे और पर पुरुष ने ताके, वे स्त्रियां आप जाणो पति री हत्या करण में बहुत बड़ी माहिर वे, वे कदे ही नी चूके। अब राजा उठूं रवाने होया, देखे तो मारी राणी गई ही दूर। धीरे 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 बुआ जावे, जावतो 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 आपरे नगर हूँ बाहरले पाए एक बावड़ी, और उण बावड़ी रे कन्ने जान ऊबा न ऊबा देखे तो उठे कोई नी। राजा जोर जोर हूँ आवाज लगावण ढूका। आवाज लगावण ढूका न उठूं एक जिन प्रगट होयो, जिन प्रगट होन उठे आयो और कह्यो, आप कुण हो? के मैं एक नाई हूँ। अब राजा नाई रो बेस बणायो। अच्छा, आप नाई हो? के हाँ, नाई हूँ। तो किणरा नाई हो? कि मैं नाई तो आपरो ही हूँ, पर आप मने मिलो कीकर, मैं डरतो है जको जोर जोर हाका करूँ, मारा नाई जी वो तो मारे भेळा हाल जाओ। वो जिन हाथे हाथे लेन रवाने हो गयो। सीधो आपरे जको महल रे मो गयो, एन जातो ही राजा देखे तो राजा री राणी है जको जिन रे महल रे मो बैठी। वो जिन कईं करतो, वो राणी ने रात रे मो उठा लेन जातो, राणी ने ऊंग रे मो वो लेन जातो और राणी ने कहतो, राणी मारे हाथे ब्याव कर। और वा राणी कहती, मैं थारे हाथे कदे ही ब्याव नी करूं। जिन कह्यो, मैं छोड़ूं ही नी। जिण दिन ब्याव करो, उण दिन मैं जको आपरो पीछो छोड़ूं। जणो राणी समय दियो कि आज 6 महीना बाद रे मो, अगर 6 महीने तक अपनी आ बात गुप्त रहेगी तो मैं आपरे हाथे ब्याव कर दूं। पर वे 6 महीना पूरा होण वाला ही हा, एन जेड़े राजा ने इण बात रो पतो लागो। और राजा जिन ने कह्यो, आप ठहरो, क्योंकि राणी रे माथे नजर पड़ते ही राजा है जको चुपचाप बारे ऊबा रिया। राजा बारे ऊबा रिया, जिन ने कह्यो, मैं तो आपरे जको बाल दाढ़ी कर दूं, पसे मैं तो उठूं जाऊं। तो ठीक है, कर दो। जिन देख्यो, अपने तो ब्याव करणो है, जको बाल दाढ़ी तो करा दो। एन बाल दाढ़ी करावणे वास्ते उठे बैठा, कने उस्तरो हो, ले परो जको जिन री गर्दन काट दी, जिन ने मार दिया। जिन ने मार उण महलों में गया ने आपरी राणी बैठी ने राजा ने आवता देख्या, राणी है जको डग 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 धूजे, अन राजा रा पग पकड़्या, महाराज, म्हारी कोई गलती नी, मैं म्हारी स्वेच्छा हूँ नी आई, मने जबरदस्ती लाई है। के राणी, इण बात री सत्यता आप कीकर प्रकट करो, बताओ। एन उण राणी आप जणो राजा रा आगे हाथ जोड़न कहो, महाराज, ओ तो भरोसो आपने करणो पड़ी, पर मैं आप म्हारे हामू पूरो भरोसो आपने देवणे री कोशिश करूं कि म्हारी कोई गलती नी है, म्हारी इच्छा हूँ नी आई हूँ, मने जबरदस्ती लाई, लेकिन मने 6 महीना रो समय दियो, वे 6 महीना आज हूँ हातवें दिन भले पूरा व्या। पर उणूं पहला आप पधार्या और इण जिन रो अंत कियो और म्हारा जको आज मैं मुक्त हूँ। मैं आपने बात बता भी नी सकी, क्योंकि मने तो यूं लागो कोई हपनो है, हैं? मने तो यूं लागो कोई हपनो है। जणो राजा कहो, राणी, एक समय आप बात करी कि मने हपनो आयो और मैं जको एक गऊ ने देखी पूरो नदी रो पाणी पीगी। वो हपनो आपरो हासो वेवन मने आप बात बताई, लेकिन ओ हपनो आपने आयो तो मने बात क्यों नी बताई? जणो उण राणी कहो, महाराज, ओ हपनो हो, लेकिन मने हपने रो याद नी रहतो। हैंग हपना महाराज बराबर नी वे, कई हपना एड़ा वे जको पोंतरो पड़ जावे, कई हपना याद भी रहवे। वो हपनो मने सदैव याद रहो, जणो मैं आपने बता दियो। और वो हपनो हो कि भई नगरी में संकट आई, तो वो संकट ओई तो हो, जको राज ओ जिन मने रोज है जको नींद रे मो हरण कर लेन आवतो और म्हारे हाथे जको ब्याव रो ऑफर राखतो कि म्हारे हाथे ब्याव कर। मैं 6 महीने रो वक्त दियो, लेकिन उण दिन मने वो हपनो नी आयो होतो, तो आज है जको म्हारो सतीत्व भंग हो जातो। लेकिन आप समय रहते आज अठे पूगा, इण वास्ते म्हारो सतीत्व जको भंग नी होयो, और मैं उण जिन रो कुछ नी बिगाड़ सकी, लेकिन उण 7 दिन रो समय दियो, जणो वो जिन 7 दिन वास्ते रुक्यो। अब इणने हत्या होगी और मैं आपरे हाथे हालूं, और इणो अगर सपने रो मने ध्यान होतो तो महाराज मैं आपने बता देती, पण मने हपने रो पतो हो कोनी। राजा आपरे राणी ने आपरे जको दरबार में लेने आया। और दरबार में लान राजा किणे नी बात कीनी, क्योंकि राणी जकी एकदम पवित्र स्त्री ही। और उणने तो एक दिन सपनो आयो, वो सपनो उजागर कियो राजा रे आगे, जद तो राजा उण सपने वास्ते पूरो है जको प्रयास कियो को सपनो कदी सत्य हुई। और अंत रे मो राजा री राणी ने वो जिन लेन जावतो और आपरे हाथे ब्याव करने चावतो, अणु मोटो तो राजा रे लिए कोई संकट ही नी हो। और राजा उण जिन ने मार राणी ने पासा लेन आया और वो संकट टल गयो। तो दोस्तों, जैड़ी सुणी उण प्रकार हूँ आपने बात सुणाई, और आपरी कांई राय है, आप कमेंट बॉक्स में जा एन आप जरूर बता दीजो। दोस्तों, आप कई भाई सेणा रा कमेंट भी आयोड़ा है, तो आज मैं आपरा कमेंट कुछ पढ़ना चाहूँ। कमेंट आयोड़ो है डाया राम जी सुधार राम राम देवे, तो डाया जी आपने भी घणे मोनू रामा समा। और राणा राम जी प्रजापत बामणी, बहुत बहुत आभार सा। और अगलो कमेंट है शिषपाल। शिषपाल जी, आपरो भी बहुत बहुत स्वागत। बाबूलाल जी राम राम देवे, तो आपने भी राम राम सा। और सोनाराम जी, आपरो भी बहुत बहुत आभार। ओम प्रकाश जी लिखे है, सादर प्रणाम, तो आपने भी बहुत बहुत धन्यवाद सा। और शिवाराम जी, आपरो बहुत बहुत आभार। माधुदान जी सारण, बहुत बहुत धन्यवाद सा। एमआर सारण, मैं भग्गाराम सारण आपसे नाराज हूँ। भगजी, क्यों नाराज हो भगजी? और जो भी है वो कमेंट करन आप बताओ। अगलो कमेंट है असोर से आजाराम भूराजी चौधरी, भादरुणा गांव से, आपके चुटकुले बहुत ही शानदार लागे। बहुत बहुत धन्यवाद सा आजाराम जी। अगलो कमेंट है मोहन राम जी, धर्मासर, बहुत बहुत धन्यवाद सा। ओमाराम जी और नरेश जी मोदी ऑफिशियल, बहुत बहुत धन्यवाद। सांवला राम जी देवासी बोरड़ा, बहुत बहुत धन्यवाद सा। और अगलो कमेंट है बुद्धाराम जी चौधरी, घनश्याम जी भाटी, जय सिया राम देवे, तो आपने भी बहुत बहुत धन्यवाद सा। अगलो है पप्पू भाई प्रजापत खारड़ा, मेवासा से निवेदन करता हूँ कि आपकी शीतला माता री बात सुनाओ। तो पप्पू जी, अब की बार आपने शीतला माता री बात सुनाई कोनी, क्योंकि पिछली बार शीतला माता री दो बातों अपलोड है, तो अब की बार शीतला माता री बातों समय समय पर अपलोड कर आप तक जरूर पुगावला। और अगलो कमेंट है है थोरी कमला, तो बहुत बहुत धन्यवाद बहन। और खेताराम जी और नकल सिंह जी, आपरो भी बहुत बहुत आभार। सोनी सांवला जी, बहुत बहुत धन्यवाद सा। और कैलाश जी दर्जी, आपरो भी बहुत बहुत आभार। भीमाराम जी चौधरी, जगदीश जी पुरोहित, आप सब रो बहुत बहुत आभार। शेराराम जी, तो आप सब तमाम भाई सेणां रो बहुत बहुत आभार है। आप यूं ही कमेंट करता रहो, ज़्यादा हूँ ज़्यादा दोस्तों आप कमेंट करो ताकि आपरा कमेंट पढ़ बहुत बड़ी खुशी मिले। तो मिलांला पासा और कोई दूसरी बात रे हाथे, बहुत बढ़िया बात रे हाथे। जब तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।